तो सगी जी, भलाई ईके मायने है कि थे म्हाकी बेटी ने बेटो बणार राख ल्यो। पहला बीनणी बीनणी, जणे आवाज उठी कि इन बेटी बणार राखो, और अब इन बेटी बणा ली तो नवी आवाज उठ री है कि इन बेटो बणार राखो। कित्तो अच्छो तरीको है बेटा बेटी के नाम पर संस्कारां ने खूंटी टांगण को। सगी जी, खूंटी और तणी तो मने ध्यान कोनी, म्हाकी बेटी आपकी इच्छा बता दी, अब देख लो थाने काई करनो है। सगो जी, घर में जचे जियां रेवो, जचे जियां करो, पर बजारां में कमावण ने आज भेजूं न काल। परसों भेज दियो तो मम्मी जी। मेरो मतलब कमावण की कोई जरूरत कोनी, भगवान के दियोड़ा दो बेटा है, बे कमावे। देख लो सगी जी, इन्हें इजाजत दे दो नौकरी करण की और तीसरो बेटो समझ लो। कोई बड़ी बात कोनी, आजकल पूरी दुनिया की लुगायां, छोरियां, बीनणियां सब कमावे। दुनिया गोबर खावे सगो जी, मैं कोन खावां। म्हारे घर में इसी कोई 108 कोनी जिको मैं बीनणी ने नौकरी करण ने बांडे भेजां। 108? हाँ, इमरजेंसी। तो मतलब थे बेटो बणार कोनी राखो? नौकरी करवायां ही बेटो बणसी, तो मैं कोन बणावां। भले ही परिवार ही बिखर जो। ओ सगो जी, फिरकी देवी नाम है म्हारो। हाथ में सोट, जेब में नोट, माथे में त्यूरी और पग में चप्पल, 24 घंटा रेवे, जैक हुओ चाहे चेक, जच्चे जियां आ जाया। परिवार है मेरो, कोई बाजरी को पैकेट कोनी जिको बिखर जाई। तो मैं भी छोरी को बाप हूँ और छोरी के बाप में भी वो बाप है जिको झूठ मुंह में और पग कचेड़ी में 1 मिनट में रखे। साहब, साहब, म्हारी फूल सी बेटी ने धन दौलत वास्ते तंग करे और गरीब बाप कठूं लावे देज। हैं? हैं नी? हाँ, और आंगे ही झूठ मांगे, बेटी जद तक साथ नी छोड़ेला, जद तक थाने कोर्ट में चक्कर काट काट, पगां में भाला और जीभ पर बिच्छू बेटा, ओ बिच्छू बेटा, बिच्छू बेटा, ओ बिच्छू बेटा, नहीं आ जाए। सगो जी, थे बात ने कठे हूँ कठे लेर जा रिया हो? घर सूं कचेड़ी तक। अरे, थो बाप बेटी रो एंटीना हालोड़ो है के? म्हारो सो क्यों हालोड़ो है मम्मी जी? हाँ सगी जी, देखो समझदारी हूँ काम ले लो, बींमें फायदो है। म्हाकी बेटी कह दियो नी नौकरी करसूं, तो इको मतलब आ करी सी, ई वास्ते नी घर को तीसरो बेटो बणार राख लो। आ तो सगो जी ब्लैकमेल वाली बात हुईगी। ब्लैकमेल थाने लागे मम्मी जी, क्योंकि थाणी बीनण्यां लेर सोच छोटी है। थे बीनण्यां झाड़ू पोछा चूल्हा चौका तक ही काम की समझो। हाँ सगी जी, अब समय बदल रह्यो है तो थाकने समय है सोच ने बड़ी करण को। दुनिया के सागे सागे खुद ने बदलो और म्हारी बेटी ने घर को अब तीसरो बेटो समझो। आज नौकरी की हाँ भर देसूं तो काल अजीब अजीब ड्रेसां पहर के आ जासी। थे तो फेर डांग लेर आ जासो कि ऑफिस में तो इसा ही कपड़ा चाले। इयो कियो पार पड़सी सगो जी? ना ना, ड्रेस तो असी बिसी मन्ने भी पसंद कोनी। बा तो मैं थाने पहले ही गारंटी दे दूं, खाली साड़ी मतलब खाली साड़ी। चलो, इत्तो तो राम है। हाँ तो ठीक है बेटा, मैं चालूं अब तो राजी, नौकरी की हाँ भरवा दी है मैं, ठीक है? अन पहली कह दूं थाने जाए बाद म्हारे साथ कोई तरह की कांस नहीं करे। हाँ ना है जी, अबार स्पष्ट कर दो भाई। अरे बेटा, आपां ने पूरी दुनिया ना कर सके, ए ना कोनी कर सके। क्यों? क्योंकि कोर्ट कितो नजदीक है अपने घर के। हाँ, ठीक है बेटा, चालूं है, नौकरी देख ली कोई बढ़िया सी 4-5 दिनां के अंदर, हैं? ठीक है सगी जी, राम राम, बहुत बहुत धन्यवाद, थे आयड़ा को म्हारो मान राख्यो ही तो। कुछ दिन बाद। मम्मी जी, मैं ऑफिस जाऊं। बिच्छू बेटा, नाश्तो कर जाती नी। हाँ, घाल दो लो। वो एक बेटा, तू ऑफिस तो जा ही रही है, तो रस्ते में वो राशन वालो पड़सी तो बीने 15-20 हजार रुपया देणा है राशन रा। मैं दूं? हाँ, तू दे दे तो बाद में मने बता दे कई कितना लाग्या। हाँ, जण ठीक है, हूँ दे दूं मम्मी जी। हाँ, मैं नाश्तो लाऊं। अर बिच्छू बेटा, था कने वो ऑनलाइन सिस्टम है की पैसा वालो? हाँ, है नी मम्मी जी। तो एक वो बिजली रो बिल तो भर दे। मैं भरूं? अरे हाँ बेटा, भर दे, पछे मने एक ही साथे बता दिए कितना लाग्या थारा। अच्छा ठीक है, अबार भर देसूं। कुछ दिन बाद। बिच्छू बेटा, ओ बिच्छू बेटा। हाँ मम्मी जी। एक था कने 40,000 रुपया पड़िया है की? हाँ, पड़ा है नी। वो थारे नानदे रो नामकरण है, तो बठे चाहिसी तो एकर दे नी। तू चिंता ना कर, बस लिखियो राख, फेर मैं थारे पापा जी ने एक साथ ही बता देसूं कि बीनणी रे इतना रुपया लाग्योड़ा है। अबार दो। अरे भाभी जी, छात पर सामान रखण ने जगह कर दी थारे, लगा दियो टेनियो। टेणियो धूप में खराब तो कोनी होवे? काई बात करो भाभी जी, मंगला रूफिंग रो माल है, खराब हो जाए पोल पड़ी है के? थे तो 22,000 रुपया टेको फटाफट। हाँ, ठीक। बिच्छू बेटा, याने 22,000 रुपया दे दे, तू लिख ले, मने बता दे सिगड़ा। अब आ दे। हाँ, ठीक है। थोड़ी देर बाद। अब आएगा मजा। मम्मी जी। हाँ बिच्छू बेटा। मैं या सोचे कि यां कितना दिन ऑफिस टैक्सी में जाऊं, एक स्कूटी ले लूं तो कियां रे? आ तो सही बात है बेटा, ले ले। तो रुपया री जरूरत है, थे पापा जी ने के थोड़ा रुपया दिरवाओ ने। पापा जी कने कठे रुपया है बेटा, थे कमाओ, थे लाओ। अरे मेरी प्यारी सासू माँ, मैं कमाया जिका ही मांग री हूँ। तो तू कमाया जिका बेटा म्हाने दिया कठे? हैं? ए, इतने दिन हम 70-80 हजार रुपया दिया हूँ नी घर में। हाँ तो बेटा, घर में दिया जिका तो घर में ही लाग गया। मैं राख्या हो या भेळा करिया हो तो बता। हैं? हैं नहीं, हाँ बेटा। पर थे तो कियो नी, तू रुपया लिखबो कर एक साथ बता दियो, हूँ पापा जी ने बता दूं। तो मैं आ थोड़ी कही कि पापा जी सु दिला भी देसूं। पापा जी ने बताने को तो ई वास्ते कियो ताकि तेरी भी तारीफ हुए कि बीनणी भी घर चलावे। मतलब मने मारा रुपया कोनी मिले? फेर बाई बात बेटा, मन्ने थोड़ी दिया है, घर में दिया है। अब घर तो वो ही चलाई जिको कमाई, पड़ोसी थोड़ी चलाई घर। तो कमावे तो देवर जी भी है, पापा जी भी है। हाँ तो बे देवे, अब तू कमावे है तो बियां रे अकेले रो ठेको थोड़ी लियोड़ा है। अरे थारी ने। बिच्छू बेटा, बिच्छू बेटा के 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 पहला तो थे मेरा डंक काट दिया, अर अब आ करियो थे मेरे में। थोड़ी देर रुक जो, वो थान सगळा को कुण केवड़ो आवे रॉकेट सिंह। अब आएगा मजा। मरा दिया, अब फेर कहाँ सोई। थोड़ी देर बाद। सगी जी, ऊपर वाला ने हिसाब देणो पड़ेला एक एक कर्म को। मैं तो थाने इज्जतदार समझ्या, थारे तो घाटो ही शर्म को। बाकी बहुत बहुत धन्यवाद, थे अंत कर्यो मारी भरम को। हाँ बेटा। के बात सगो जी, पेट्रोल में पैर तिसल गयो की थारो, जिको ब्रेक लाग ही नहीं रही है? ब्रेक लगावे डरपोक, रॉकेट सिंह तो ई बोल्यो और ई बोलेगो, थे माके बेटी की कमाई खा गया और थाको हर घर में खोलेगो। ए लो। बापू क्या गजब बोले हो, 1 मिनट में जमीर जगा दियो सासू जी रो। अरे बेटा, जमीर वाली बात कोनी, मने तो दाल में कालो लाग रियो है। हैं? हाँ, तू रुक, एक बार देखा के कालो है। हाँ, सगी जी, अगर थाने देना ही है तो मने क्यों फोड़ो घाल्यो? ताकि थाने बता सकूं कि बेटो बनना सोरो कोनी। मतलब? मतलब सगो जी, बेटो इसो ही हुवे है के घर में लाग्योड़ा रुपया एक दिन पाछा मांगे? तो सगी जी, बीनणी की भी कमाई कुण खावे इस समाज में? कोई कोनी खावे, पर ओ तो मारो तीसरो बेटो है नी, बीनणी थोड़ी है। तो थे मने कियो के तू लिखबो कर, अगर वापस देना ही नी है, थे मने पहली कह देता, हूँ फिर मारे मते देखती। फिर तू के देखती? तू देखती अलग घर और कहती कि जद खर्चो मने ही देणो है तो मैं सागे कांई वास्ते रेवां, अलग घर ने ही देख लेवां। हाँ तो जायज सी बात है फिर। हाँ तो डोल ध्यान आ मने थारा के अलग आलो झंडो तो लहराईसी, ई वास्ते मैं सोची के पहला लाख 50 हजार रुपया लागण दो, फेर पर्चो देवां। वाह, क्या दिमाग लगायो है सासू जी। बाकी ई हिसाब हूँ तो एक बात तो स्पष्ट कर ही दी कि थाने परिवार एक राखणो कोनी, थे परिवार बिखेरे री मां हो नी। ज्यादा बकवास करण री जरूरत नहीं है, थारी बहुत सुन ली मैं। थारे एक रे जायो मारो परिवार बिखरे कोनी, काल जानती आज जा, मारे बेटे ने आप ही समझा दूं मैं। शर्म ही आवे कोनी। बीनणी लावां जणे तो इने बेटी बनाओ, बेटी बनाओ। ई वास्ते नहीं कि सासू बहू में प्रेम बण्यो रहवे, बल्कि ई वास्ते कि बा जेठ सुसरा सामे माथो उघाड़ी फिर सके, बिने आजादी मिल सके, आया गया सागे बा दांत काढ़ सके। ई वास्ते बेटी बनाउण को नारो देवो थे। बापू। हाँ, बात सही लाग रही है मने आगे। लेकिन सासू ससुरा बेचारा घर नहीं टूटे, आ सोच के काळजे पर पत्थर रख लेवे के बड़न दे रे, बेटी ही है। लेकिन अब थे छोरी आला नया नारो लेर आई गया, बेटो बनाओ, बेटो बनाओ। हो सके ये बातियां थाने दोरी लागे, पर ये सत्य है। क्यों? क्योंकि सासू ससुरा तो चाहे बेटो हुओ चाहे बेटी हुओ, दिल सु ही बनावे, चालबाजी तो थोरी हुवे ही मने। बापू की तू बोलो। ओ सगी, सारी दुनिया करा आपकी बीनणियां बेटियां नौकरी, थे को न्यारी कोनी कराई। हाँ तो करो नी, अभी करो, मारे कोई तकलीफ कोनी। हाँ बस, बाकी कमावा जिका सगळा थाने घर में लगा बोकरो नी। बे भी कोनी चाहिए, काठा रखो थोरा, इरे भरोसे मैं मारो परिवार कोनी बसायो। मारे भरोसे नहीं बसायो तो क्या मीठी फड़फड़ करो हो? मारा पैसा आ गया, बस बात खत्म करो अब। बात खत्म नहीं, बात अबे शुरू हुई है। मैं फड़फड़ ई वास्ते करूं के थे केवो नी बेटो बणार राखो, तो बेटो बणनो इतो सोरो कोनी। थे बीनणियां छोरियां कित्ता ही कमा लिया, बेटे रे तो थे नाखून री होड़ कोन कर सको। कियां? कियां तो बेटो कमावे परिवार वास्ते और थे छोरियां बीनणियां कमावो खुद वास्ते। एक महीने की तनख्वाह एक बेटो आपरी बहन पर, बच्चों पर, भतीजों पर, भाणजों पर, बुआओं पर, सब पर लगावण री सरधा राखे। अठे तक कि सात पीढ़ी में भी कोई काम पड़ जाए नी, तो वो बेटो आपरी कमाई लगावण री सरधा राखे। और थे आपकी कमाई तो दूर, धणी रे पर्स में सूं काढ़्योड़ा रुपया आपके टाबर पर लगावण री सरधा कोनी राखो। वो भी केवो, जार दादा हूं ले ले। और बात करो बेटो बणाण की। हट। बाबू। आऊं, आऊं बेटा, आंगणा में चप्पल लिए भूलूं, वा खोल के आऊं। मैं कोई डरे थोड़ी हूँ। और सुणो सगोजी, थारी लाडली ने समझा दो कि घर संभालना है तो घर संभाल, नौकरी करनी है तो नौकरी कर। लेकिन अगर नौकरी करनी है तो ई घर में सुई हूं लेर मूसळ तक कोई भी खर्चो हुओ, ब्याव शादी, लेणा देणा, राशन पाणी, सब में बराबर को हिस्सो देणो पड़सी। नहीं जणे बो पड़ियो रस्तो, आप ही देखो आपरी व्यवस्था। बेटा लाया है नया नया सिस्टम, नौकरी भी करनी है, बेटो भी बणनो है, घर में खर्चो भी कोनी देणो। क्यों, नौकर लाग रिया हूं के थारा? हट। और हाँ, एक और बात, जिकी लुगायां, जिकी बीनणियां आपरे घर रे वास्ते सचमुच कुछ कर री है नी, बियां ने थे ओछी हरकत करके यूं बदनाम मत करो, क्योंकि समाज में थारे जिसी बीनणियां की, छोरियां की संख्या ज्यादा है। ई वास्ते समाज सबने एक ही तराजू में तोल राख्या है। कीं शर्म हुए तो समझ लिया, नी म्हारे बल्ले ही थारी लाडली ने चाहे न्यारी कर दिया, चाहे थारे सागे ले जाया। राम राम। और हाँ, थारे घर के कने कोर्ट है नी, म्हारे बल्ले ईरो घर भी कोर्ट रे मांय बणवा दिया, डर कोनी लागे थारे जिसा को। बाबू। बेटा, इयां करे कीं कोनी, बात वाजिब है बांकी। घर में रहणो है, नौकरी करनी है तो खर्चो देणो पड़सी, नहीं जणे घर संभालो। तो बाबू, इत्तो काळजो मेरो काम कोनी करे नी कि हूँ नौकरी करूँ और म्हारो आधो खर्चो यां दे दूँ। जणी तो सासू जी केर गए तो। के? के बेटो बणनो सोरो ही कोनी, बांगे तो थे नाखून की होड़ कोनी करो। तू देख ले बेटा, तने के करना है। बाबू, फैसलो तो कर जाओ। फैसलो के करूँ तो, बेटो थारूं कोनी बणीजे तो नौकर वे भी कोनी लागेड़ा, जिको थे काम पर जाओ और लारूं बे थारा काम करता रहे।